संगवारी मन ला जय जोहार, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, आप मन ला दिखात हवं उरकुरा कृष्णा चौक के नज़ारा, जो हमर खुद के, ये कोई बाहर से आके पंडाल ला नहीं बनाए, एला हमर खुद के छत्तीसगढ़ के युवा संगवारी मन कृष्णा दुर्गा उत्सव समिति द्वारा बनाए गे हे। और युवा संगवारी मन से आप मन कुछ सीख लेवा। और एमा अभी छत्तीसगढ़ महतारी के एमा मूर्ति लगे हे संगवारी हो। और ये आप मन ला संदेश पहुंचाना चाहत हे कि आप मन जागव और अब के बार बूढ़ा देव के सरकार आप मन ला बनाना हे और अपन छत्तीसगढ़ के हमन ला विकास ला आगे ले जाना हे। संगवारी हो, आज देखत हन छत्तीसगढ़िया मन के ऊपर बहुत अत्याचारी हमेशा होत हे और छत्तीसगढ़िया मन ला लूटे के कोशिश हमेशा करत आत हे और लूटत हे। आज देखत हन अपने जल, जंगल और जमीन के लिए लड़ाई लड़े लगत हे संगवारी हो। हमर जितना भी आदिवासी भाई मन, हमर सर्व छत्तीसगढ़िया समाज के भाई मन हमेशा बात ला उठात हे, मगर ये लबरा सरकार हा कभी ध्यान नहीं दिस। जब सत्ता से बाहर होथे संगवारी हो, तो ये ला याद आथे कि मैं छत्तीसगढ़िया आंव, नहीं तो ये परदेसिया के रंग म रंग के संगवारी हो हमेशा छत्तीसगढ़िया मन ला लूटे के कोशिश, छत्तीसगढ़िया मन ला जेल भेजत रहिथे और छत्तीसगढ़िया मन ला हमेशा नुकसान, छत्तीसगढ़िया मन के ऊपर हेवी होत रहिथे संगवारी, छत्तीसगढ़िया मन ला नुकसान पहुंचात रहिथे। तो ये हमर अभी बन चुके हे चंद्रयान 3 और एमा के अउ अभी धीरे धीरे, धीरे धीरे कुछ बचे हे काम हा। छत्तीसगढ़ महतारी के अभी एमा दृश्य आप मन ला दिखी और ये मन बहुत अच्छा हमर छत्तीसगढ़ के जेन व्यक्ति हे, छत्तीसगढ़ म रही के, छत्तीसगढ़ के माटी म रही के, छत्तीसगढ़ महतारी के कोरा म रही के व्यक्ति ह अपन आप ला नहीं समझ पात हे कि मैं छत्तीसगढ़िया हूँ कहिके, वो हमेशा अपन आप ला परदेसिया समझत हे। ओमन ला ये पंडाल के थ्रू संदेश देना चाहत हे कि आप मन ओरिजिनल छत्तीसगढ़ महतारी के लाल बनाओ और सेवा संस्कार करो। अभी छत्तीसगढ़ महतारी के एमा पोस्टर लगही और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ये हा हमेशा संदेश देना चाहत हे युवा संगवारी मन। और यहाँ के युवा संगवारी मन ला मैं बहुत बहुत धन्यवाद देता, जो हमेशा अपन माटी के नाम ला आगे बढ़ा के दिन और रात कोशिश करथे। ये हा कोई कलकत्ता से, कोई बाहर से पंडाल बना के ले नइ आए हे, खुद के समिति के युवा संगवारी मन पंडाल ला बनाए हे, ओकर लिए मैं बहुत बहुत एमन ला बधाई देता हूँ। इसने हर कोई छत्तीसगढ़ में अपन खुद के पंडाल ला बनाए और दू पैसा बचाए और छत्तीसगढ़ के नाम ला आगे बढ़ाए के लिए छत्तीसगढ़ के जितना गरीब परिवार मन ला उठाए के कोशिश करे। संगवारी हो, फालतू आप मन पंडाल म फालतू बाहर से ला ला के आप मन खर्चा मत करे करा, और खर्चा करथा तो छत्तीसगढ़ के खुद कलाकार मन ला रोजगार दे करा यार संगवारी हो। तो ये वीडियो के माध्यम से आप मन ला संदेश, अब के बार बूढ़ा देव सरकार, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय, जय जवान जय किसान, वंदे मातरम, भारत माता की जय, जय हिंद, जोहार छत्तीसगढ़।